अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां ॾिसी रहियो HRJDO न्यूज़ ऐं आवां आहियां वज़ीर उन्नड़। ख़बर शामिल कयूं था यूसुफ रिंद जी। नवाब शाह जी मारूफ़ समाजी तंज़ीम शाह सचल सामी फाउंडेशन ऐं ब्रिटिश काउंसिल जे सहकार सां जारी प्रोग्राम स्कूल में ॿार जी दाख़िला ऐं तइलीम खे आम करण वारी शाह सचल सामी फाउंडेशन ऐं ब्रिटिश काउंसिल जे गॾियल मनसूबे जे हवाले सां अॼु शाह सचल सामी फाउंडेशन जे ऑफिस में हलंदड़ मनसूबे में अॻ भराईअ बाबति हिकु तारीफ़ी प्रोग्राम कोठायो वियो। प्रोग्रामी डायरेक्टर एजुकेशन राज़ी खान जमाली, चीफ मॉनिटरिंग ऑफिसर अब्दुल्ला डायरी, डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर गुलाम अली ब्रह्माणी, सीनियर सहाफ़ी काज़ी जावेद सनाई ऐं ॿियनि मुक़ररनि ख़िताब कंदे चयो त जस हुजे शाह सचल सामी फाउंडेशन जे CEO लाला अरशद ऐं संदसि सॼी टीम खे जेकी पंहिंजे कोशिशुनि ऐं काविशुनि सां पुठिते पियल तइलीम खे हथी वठण लाइ जाखोड़े रहिया आहिनि। हिननि चयो त तइलीम हर माण्हूअ जो बुनियादी हक़ आहे ऐं असां सभिनी खे पुठिते पियल तइलीम खे गॾिजी हथी वठण लाइ उपाउ वठणा आहिनि। मुक़ररनि वधीक चयो त असां पुरुमीद आहियूं त शाह सचल सामी फाउंडेशन जी टीम उन ई तसलसल खे बरक़रार रखंदे तइलीम लाइ पंहिंजी काराइता क़दम अॻिते खणंदी रहंदी। तसलसल खे बरक़रार रखंदे तइलीम लाइ पंहिंजा काराइता क़दम अॻिते खणंदी रहंदी। उन मौक़े ते शाह सचल सामी फाउंडेशन जे चीफ एग्ज़ीक्यूटिव ऑफिसर लाला अरशद ख़ासकेली चयो त असांजो मक़सदु पुठिते पियल सिंध इलाइक़नि खे तरक़ी ॾियारणु आहे ऐं पुठिते पियल इलाइक़नि जी तरक़ी एसी ताईं मुमकिन आहे जेसी ताईं उतां जे इलाइक़नि जो हर ॿार ऐं हर फ़र्द तइलीम याफ़्ता न थींदो। हिन चयो त शाह सचल सामी फाउंडेशन ऐं ब्रिटिश काउंसिल जे सहकार सां जारी मनसूबे जो मक़सदु स्कूलनि खां ॿाहिरि ॿारनि खे स्कूल में दाख़िल कराइणु आहे। उन मक़सद खे मद्देनज़र रखंदे असांजी टीम भरपूर किरदारु अदा करे रही आहे। लाला अरशद वधीक चयो त मूंखे ख़ुशी आहे त तइलीम जे बहितरीअ लाइ असांजे जाखोड़े में तइलीम खाते शहीद बेनज़ीराबाद जे ऑफिसरनि, हितां जे सिविल सोसाइटीअ तोड़े सहाफ़ी दोस्तनि भरपूर साथ ॾिनो आहे ऐं असां केतिरा ई बंदि पियल स्कूल ऐं स्कूल ॿाहिरि ॿारनि जे वालिदैन खे तइलीम जी अहमियत बाबति आगाही ॾेई ॿारनि खे स्कूल में दाख़िल करायो आहे। हिन चयो त ईअं ई असां सभिनी खे पंहिंजे हिसे जो किरदारु अदा करिणो आहे त जीअं असांजो मुल्क पाकिस्तान ऐं सूबो सिंध बि तइलीम याफ़्ता मुल्कनि जी बराबरी करे सघे। उन मौक़े ते सीनियर सहाफ़ी मंज़ूर बुगियो, सहाफ़ी इस्माइल डोमकी, सहाफ़ी रसूल बशकर रिंद, सहाफ़ी यूसुफ रिंद, लियाकत बुगियो, गुलाम नबी भंबरो, जावेद रिंद, सज्जाद मीमुन, आसिफ लाशारी, खान मोहम्मद मरी, ज़ीशान ऐं ॿिया पिणु मौजूदु हुआ। वधीक ख़बरनि जी अपडेट लाइ ॾिसंदा रहो HRJDO न्यूज़।